कोरबा के कोसाबाड़ी स्थित सिद्धिविनायक हॉस्पिटल ल National Accreditation Board for Hospital अउ हेल्थ केयर प्रोवाइडर नई दिल्ली ले मान्यता मिलिस। संस्था के डायरेक्टर डॉक्टर सद्दलनाथ ह बताइस के ये सिद्धिविनायक हॉस्पिटल कोरबा क्षेत्र बर सम्मान के विषय हे के संस्था ल ये मान्यता प्राप्त होए हे। ये मान्यता बर संस्था ल एनएबीएच द्वारा संगठन के अनुकूलता के आधार म मूल्यांकन करे बर 10 चैप्टर्स, 102 स्टैंडर्ड अउ 636 ऑब्जेक्टिव एलिमेंट के उपयोग करे जाथे, जेमा मुख्य प्रवेश मूल्यांकन अउ निरंतर देखभाल, मरीज के अधिकार, शिक्षा, मरीज के देखभाल, चिकित्सकीय प्रबंधन, अस्पताल म संक्रमण नियंत्रण, निरंतर गुणवत्ता सुधार प्रबंध अउ सुरक्षा के सुविधा, प्रबंधन के उत्तरदायित्व, मानव संसाधन प्रबंधन, सूचना प्रबंधन प्रणाली म मुख्यतः कार्य करे जाथे, जेमा अंतर्राष्ट्रीय मरीज सुरक्षा के लक्ष्य, अपशिष्ट के निष्पादन, संक्रमण नियंत्रण, आपातकालीन मरीज बर नीति अउ प्रक्रिया म विशेष जोर दिए जाथे। ये स्टैंडर्ड के पालन करना केवल अस्पताल मरीज ल अच्छा देखभाल दे पाही, संगे संग मरीज के सुरक्षित रूप ले इलाज होके मरीज अच्छा तरह स्वस्थ होके घर लहुटही। डॉक्टर नाथ ह बताइस के अस्पताल के उपलब्धि के पाछू उंकर माता श्रीमती सतीनाथ के आशीर्वाद अउ सब्बो अस्पताल कर्मचारी, नर्सिंग स्टाफ के अथक परिश्रम के कारण ये संभव हो पाइस। त रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर, देखत रहव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।